मुखम् नरसिंहम् भद्रम् मृत्योर्मृत्युम् नमाप्यहम् स्वाहा पुत्रम् वीरम् महाविष्णुम् ज्वलन्तम् सर्वतोमुखम् नरसिंहम् भेषणम् ಚೋಳ್ರ ಕಾಲದ್ದು ಚೋಳರ ಕಾಲದಲ್ಲಿ ಉದ್ಭವ ಹಿಂದ್ಗಡೆ ಉದ್ಭವ ನರಸಿಂಹಸ್ವಾಮಿ ಅಂತ ಇದೆ ಆ ಉದ್ಭವ ಅಂದ್ರೆ ಹುಟ್ಟಿರ ನರಸಿಂಹಸ್ವಾಮಿ ಆ ನರಸಿಂಹಸ್ವಾಮಿಗೋಸ್ಕರ ಚೋಳ್ರ ರಾಜರು ಈ ದೇವಸ್ಥಾನ ಕಟ್ಟಿಸಿದ್ದಾರೆ ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಆಷಾಢ ಮಾಸದಲ್ಲಿ ಪ್ರಥಮ ಏಕಾದ ಮಾರನೇ ದಿನ ಬ್ರಹ್ಮ ರಥೋತ್ಸವ ನಡೆಯುತ್ತೆ ಬ್ರಹ್ಮ ರಥೋತ್ಸವದಲ್ಲಿ ಹಿಂದೆ ಹನ್ನೆರಡು ಶತಮಾನಗಳಿಂದ ಹಿಂದೆ ಬಂದ ಗಾಡಿಗಳ ಪ್ರವೇಶ ಮತ್ತು ಮನ ರೈತ ಬಾಂಧವರಿಂದ ಆರತಿಗಳು ಇವರೆಲ್ಲ ಹೆಣ್ಮಕ್ಳೆಲ್ಲ ರೈತ ಬಾಂಧವರು ಆರತಿಗಳೆಲ್ಲ ಬೆಳಗ್ತಾರೆ ಅದು ವಿಶೇಷ ಭಗವಂತ ಆ ಮಾತಿಂದ ನಮ್ಮ ರೈತ ಬಾಂಧವರನ್ನೆಲ್ಲ ಕಾಪಾಡ್ಕೊಂಡು ಬಂದಿದ್ದಾನೆ ಇದು ನರಸಿಂಹಸ್ವಾಮಿದು ವಿಶೇಷ ಓಕೆ ृत्यो मृत्युम् स्वाहा पुत्रम् वीरम् महाविष्णु ज्वलन्तम् सर्वतोमुखम् नरसिंहम् वेषणम् भद्रम् मृत्यो मृत्युम् नमाम्यहम् स्वाहा भद्रम् ीरम् महाविष्णुम् ज्वलन्तम् सर्वतोमुखम् नरस्य मृहम् भेषणम् 何 म् वीरम् महाविष्णुम् ज्वलन्तम् सर्वतोमुखम् नरसिंहं प्रेषणम् भद्रम् महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युम् नमाम्यहं स्वाहा पुत्रम् वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखम् मृत्यो मृत्युम् नमाम्यहम् स्वाहा पुत्रम् वीरम् महाविष्णुम् ज्वलन्तम् सर्वत्र ृत्योर्म्यहम् स्वाहा पुत्रम् वीरम् महाविष्णुम् ज्वलन्तम् सर्वतो मुखम् नरसिंहम् भेषणम् भद्रम् वीरम् महाविष्णुम् ज्वलन्तम् नरसिंहं भीषणं भद्रं मृत्यो नुत्य। नमाम्यहं स्वाहा। स्वाहांहकवचम् वक्ष्ये प्रह्लादेनो पुरा सर्वरक्षाकरं पुण्यं, सर्वोपद्रवनाशनम् स्वाहा सर्वसम्पत्करम् चैव स्वर्गमोक्षप्रदायकं ध्यात्वा न नेवेशं, देवेशम् स्वाहा न्दुसमप्रथम् लक्ष्म्यालिङ्गितवामाङ्गम् विभूतिविरुपाश्रितम् स्वाहा चतुर्भुजम् कोमनाङ्गम् स्वर्णकुण्डलशोभितम् श्रिया सुशोभितोरस्कम् रत्नकेयोरमुद्रितम् स्वाहा सङ्काशम् प्रीतनिर्मल वासम् इन्द्रादिसुरपौलिष्ट स्फुरन् माणिक्य दीतिभिः स्वाहा निराजितपदम् शङ्खचक्रादिहेतिभिः गरुत्पदा च विनया स्तूयमानम् मुदान्वितम् स्वाहा नृसिंहो मे शिरः पातु लोकरक्षार्थः स्वाहा सर्वतोऽपि स्तम्भवासः हानम् मे रक्षतु ध्वनि नृसिंहो मे दृशौ पातु स्वाहा ಓಂ ಶ್ರೀ ಸಾಯಿರ ಪರಿಪೂರ್ಣ ಅವತಾರೆ ಭಗವಾನ್ ಅವರ ಒಂದು ಅನುಗ್ರಹದಿಂದ ಈ ಪ್ರತಿ ವರ್ಷ ನಡೆಯುವಂಥ ಈ ಲಕ್ಷ್ಮೀ ನರಸಿಂಹ ಜಾತ್ರೆಯಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮ ದೇವರ ದೊಡ್ಡ ಒಂದು ಸತ್ಯಸಾಯಿ ಭಜನಾ ಮಂಡಳಿ ದೇವರ ತಪ್ಪು ವತಿಯಿಂದ ಪ್ರತಿ ವರ್ಷ ನಾವು ಇಲ್ಲಿ ಅನ್ನ ಸಂತರ್ಪಣೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ ಸುಮಾರು ಅಲ್ಲೇ ಒಂದು ಹದಿನೈದು ವರ್ಷದಿಂದ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಮಾಡ್ಕೊಂಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ ಸುಮಾರು ಜನ ಒಂದು ಎರಡು ಸಾವಿರಕ್ಕೂ ಹೆಚ್ಚು ಜನ ಆರು ಸಾವಿರಕ್ಕೂ ಆರು ಸಾವಿರಕ್ಕೂ ಹೆಚ್ಚು ಜನ ಬಂದು ಈ ಪ್ರಸಾದನ ಇವತ್ತು ಸ್ವೀಕರಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಇವತ್ತು ನಾವ ಅನುಗ್ರಹದಿಂದ ಈ ಕೆಲಸ ಇಷ್ಟು ಇಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ಗ್ರಾಮಕ್ಕೂ ಗ್ರಹಗಾಲದಿಂದ ಇವತ್ತು ಕಾರ್ಯ ತುಂಬ ಯಶಸ್ವಿಯಾಗಿ ನಡೀತಾ ಬರ್ತಾ ಇದೆ ಜೈ ಜಯಿಸಿದ वक्त्रम् पात्रिन्दुवदनम् सदा प्रह्लादवन्दितः स्वाहासिंहम् पातु मे कण्ठम् सन्धौ पूरहनार्थकृत दिव्यास्तशोभितभुजौ सिंहः पातु मे भुजौ स्वाहा साध्यश्च निवासम् पातु मे हरिः स्वाहा पञ्चम् पातु हिरण्याक्ष पक्षः कुक्षिविदारणः नाभिम् मे पातु मृहरिः स्वनाभिब्रह्म संस्कृतः स्वाहा पातु स्वाहा मनोभवः पातु जानमे नररूपत् चङ्खे पातु फलाभार हन्ता यो समुद्रके सरि स्वाहा पातु मे सर्वम् स्वाहा पूर्वतः पातु महावीराग्रजोन्नितः महाविष्णुदक्षिणे तु महाज्वालस्तु नैव तौ स्वाहा सर्वेषु दिशिने सर्वतो मुखः प्रसिंहः पातु वायव्याम् सौम्याम् भीषणविग्रहः स्वाहा ईशान्याम् पातु भद्रो मे सर्वमङ्गलदायकः संसारभयतः पातु नृत्यो नृत्यो स्वाहा స్ఫోయంతంంత్రి దివ్యం కిచం దివ్యం తాపయంతంజం శేపయంతం కిపంతం స్వాహ सततम् संहरन्तम् हरन्तम् दिशि दिशि सततम् संहरन्तम् स्वाहा वीक्षन्तम् करमिकर शतैर्दिव्य सिंहम् नमामि वीक्षन्तम् गूयन्तम् करमिकरशतैर्दिव्यसिंहम् नमामि स्वाहा श्री लक्ष्मी नरसिंह सहस्त्रनाम स्तोत्र मार्कण्डेय उवाच ये बम यु ಪುರಾತನ ಚೋಳರ ಕಾಲದ ದೇವರ ದೇವಾಲಯ ಹಿಂದೆ ಉದ್ಭವಮೂರ್ತಿ ಮತ್ತೆ ಲಕ್ಷ್ಮೀ ನರಸಿಂಹಸ್ವಾಮಿ ನೆಲೆಸಿರೋದಕ್ಕೋಸ್ಕರ ಚೋಳರ ರಾಜ ಬಂದು ಇಲ್ಲಿ ದೇವಸ್ಥಾನ ಕಟ್ಟಿಸ್ಬೇಕು ಅಂತ ಕಳಿಸಿದ್ದಾರೆ ಶಿಖರದಲ್ಲಿ ಚೋಳರ ಲಾಂಛನ ಇದೆ ಮತ್ತೆ ಇಲ್ಲಿ ಏನಪ್ಪಾ ಅಂದ್ರೆ ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಆಷಾಢ ಮಾಸ ಶುದ್ಧ ಏಕಾದಶಿ ಮತ್ತೆ ದ್ವಾಸಿ ದ್ವಾಸಿ ದಿನ ರಥೋತ್ಸವ ನಡೆಯುತ್ತೆ ಬ್ರಹ್ಮ ರಥೋತ್ಸವಕ್ಕೆ ಸುಮಾರು ಸುತ್ತಮುತ್ತಲಿನ ಹಾಲಿನ ಜನ ಮತ್ತು ರೈತ ಬಾಂಧವರೆಲ್ಲ ಭಾಗವಹಿಸ್ತಾರೆ ಮತ್ತೆ ಇಲ್ಲಿ ವಿಶೇಷ ಏನಪ್ಪಾ ಅಂದರೆ ಹನ್ನೆರಡು ಶತಮಾನಗಳ ಹಿಂದೆ ಅಹಾಬಲದಿಂದ ನಾಲ್ಕು ಎತ್ತಿನ ಗಾಡಿಗಳು ಬಂದಿದೆ ಆ ಎತ್ತಿನ ಗಾಡಿಗಳು ಪ್ರವೇಶ ಇರುತ್ತೆ ರಥೋತ್ಸವ ಪ್ರಾರಂಭ ಬ್ರಹ್ಮ ಮುಹೂರ್ತದಲ್ಲಿ ಮತ್ತು ಭಕ್ತರ ಸಂಕಷ್ಟ ಪರಿಹಾರ ಶ್ರೀ ಲಕ್ಷ್ಮೀ ನರಸಿಂಹ ಸಹಸ್ರನಾಮಸ್ತು ವಿಶೇಷವಾಗಿ ಇಲ್ಲಿ ರೈತ ಬಾಂಧವರು ಅಂದ್ರೆ ನಾವು ರೈತ ಬಾಂಧವರು ಅವರಿಗೆ ವಿಶೇಷವಾಗಿ ಮನೆಯವರವರು ರೈತ ಬಾಂಧವರಿಗೆ ಮತ್ತೆ ಸುಮಾರು ಹೆಂಡಿಂಗಳ ಜನಕ್ಕೆಲ್ಲ ಮನೆಯ ದೇವರು ಇದೇವರು ಅದಕ್ಕೊತ್ತ ಭಗವಂತ ಅವನ್ನೆಲ್ಲ ಕಾಪಾಡ್ಕೊಂಡು ಬರ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಅದಕ್ಕೊಂದ್ರಲ್ಲಿ ಬಹಳ ಜನ ನಡ್ಕೊಳ್ತಾರೆ ಇದೇ बेङ्गलूरु मार मध्ये मार्कण्डेय उवाच एवं युद्धमभूत् घोरम् रौद्रम् दैत्यबलैः सह नृसिंहस्याङ्गसम्भूतैर्नारसिंहैर् अनेकशः दैत्यकोटिर्हतास्तत्र केचित् पीता तम् दृष्ट्वा दीपसन्कृतो हिरण्यकशिपुस्मयम् भूतपूर्वैरमृत्युर्म इति ब्रह्मपरोद्धतः वपर्ष शरवर्षेण नारसिंहो बली उग्रम् दैत्येन्द्रे साहसं दृष्ट्वा देवाश्चेन्द्रपुरोगमाः श्रेयकस्य बभेदत्र इति चिन्ता तदा क्रुद्धो नृसिंहस्तु दैत्येन्द्रप्रहितान्यपि विष्णुचक्रम् महाचक्रम् कालचक्रम् तु वैष्णवम् रौद्रम् पाशुपतं रामम् कौबेरं कुलिशासनम् आग्नेयं वारुण्यं सौम्यं मोहनं सौरपार्वतम् भार्गवादि बहोऽन्यस्त्राण्य भक्षयत कोपनः सन्ध्याकाले सभाद्वारे स्वाङ्के निक्षिप्य भैरवः